के रहोइया भगवान के परम श्रद्धालु भक्तजन, भक्तिमती मंगलमयी माताएं, बहनों, नौजवान साथियों, भगवान के रूप छोटे छोटे बाल गोपाल, बड़े सौभाग्य की बात, भोलेनाथ कैलाशी के सामने प्रांगण में आज आपके गांव में राम कथा के आयोजन होय, है ना? ये सत्संग तभी सुलभ है जब मालिक की कृपा दया हो, है ना? अउ पुण्यात्मा के पुण्य उदय होय। रोज रोज नहीं होय, कोनो गांव में सत्संग नहीं होय, कोनो गांव में रोज के रामायण नहीं होय, कीर्तन नहीं होय, भजन नहीं होय, करवाहूं कही तभो नहीं होय। बोलो बजरंग बली की जय हो। पैसा बड़ धरे, पैसा वाला कर पैसा कमी नहीं है, लेकिन वो चाही तभो ले ओकर हिसाब से नहीं होय। जब ओकर दया होय तब सत्संग सजथे और धर्म मंच में हम सब ला बैठ के भगवान के कथा सुने के कहे के मौका मिलथे। गोठियाए बर बैठे न बड़ कन गोठियाबो। सबले पहली ताली बजा के राम भजन गाओ। सब ला गाना है और ताली ला, आई ताली ला वो, आई जोर से कहा ना, बजाना है। अब बजाना है का बठेर जाना है। तब बजाना शब्द अइसे बजाबे तेहा बाजना चाहिए। अब ते बजात हो कभी अउ नी बाजत हे, त तोर बजई रंग ढंग नहीं। ताली के आवाज फटाफट आना चाहिए। अब भगवान के भजन आ गाबे ना, ते रटारट आरो निकल, आनंद आ जाए। सब ताली बजा के भजन करो। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। सीताराम सीताराम गाइए गाइए। हमन शुरू में बाजा ल नी बजा, काबर पावर देखना रथे। हकीकत में भजन होवत हे कि नी होवत हे, तहन बाजा में सब साधन मिल जाथे। तो बिन बाजा गाइए, सीताराम सीताराम गाइए गाइए। आवाज ला थोड़ा बढ़ाइए, आनंद लेना है। अइसे तो मन में भजबे तभो तरबे, घुसियात भजबे तभो तरबे, गारी देत देत भगवान ला भजबे तभो तरबे। रामायण में लिखे है, तुलसी अपने राम को रीझ भजो या खीझ, उल्टा सीधा जामि है, खेत पड़े जो बीज। धान बोवइया मुठा म धरथे नी, झिझरी के धान ला चीथे ततका में, अउ फरक ले छीथे। धान ला सोझ सोझ जइसे मढ़ात जाथस, छीत देथस, वो धान कइसनो परे खेत में जागथे। तइसने राम के नाम हे, ते रोत रोत गाबे तभो असर करही। हरिओम। घुसियात गाबे तभो असर करही, रिसात गाबे तभो असर करही। तब गावत हस तेला खुला मन से गा, है ना? भगवान के आनंद कथा में लेना है तो राम भजन सच्चा। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए। जय हो। सीताराम सीताराम गाइए गाइए। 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 बोलो शंकर भगवान की जय हो। ताली ह नहीं हे, भजन ह चालू होइस हे। ताली जो बजात हो ना, ये सत्संग के ताली नहीं हो। यदि कोनो नहीं बताए होही तो सुनो, सत्संग में बैठ के भजन करना है, रामायण में, भागवत में, तो कभी ऐसे वाला ताली मत बजाना। ये दोनों हाथ तोर चिपकिस, याने तोर ताली के फल तोला। ऐसे करे याने तोर शरीर बंधा गे। अब बंधन वाला आवाज भगवान तक नहीं जाए, ते 3 घंटा ले ऐसे कर, वो वहां तक नहीं पहुंची। महाभारत सीरियल देखे हो? आई टीवी में वो महाभारत के सीरियल देखे हो नहीं? तो ओमे एक ठन सीन ला सुरता करो, द्रौपदी के लुगरा ला दुशासन हा, दुशासन हा, दुशासन हा तीरत रहा। अउ द्रौपदी रो रो चिल्लाय, कोन ला? वो तुलुलुलु वाला। अब का कहा? दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता है। घनश्याम, मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। आजमाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। बोलो बिहारी लाल की जय हो। जय हो। द्रौपदी के लुगरा ल दुशासन तीरत हे अउ द्रौपदी भौंरी सही किंजरत हे। खूब सारा साड़ी तीरा गे, रो रो के चिल्ला डारे, लेकिन कन्हैया नहीं आवत। नहीं आइस नहीं, शुरू में आइस का? पहिली आइस? शुरू ले आतिस ते लुगरा ल तीरे ल सकतिस दुशासन। चिल्लाय, कृष्ण भगवान नहीं आय। काबर देरी होइस? ओतका का लुगरा के तीरत ले कार नहीं आइस। कोई तो कारण होही। जब द्रौपदी पुकार करत हे अउ ओकर साड़ी ला भरे सभा में दुशासन खींचत, त देरी काबर करिस? जब आना तय हे तो लेट क्यों? द्रौपदी के स्थिति कइसे रहिस देख, दुशासन साड़ी ल तीरे त द्रौपदी लुगरा ल अइसे चपके रहे अउ चिल्लाय, "दौड़ न कन्हैया, आ न कन्हैया।" भगवान नहीं आय। काबर? द्रौपदी के आवाज कन्हैया तक नहीं पहुंचत। काबर? ओकर शरीर बंधे हे। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र नव भावा। खुला मन से भगवान को पुकारोगे, जरूर परमात्मा के दुआरी तोर आवाज। द्रौपदी के लुगरा ल तीरे के कारण का हे? ओतका खिंचाय के कारण द्रौपदी के पुकारे के तरीका गलत रहिस। पूरा साड़ी खिंचा गे, एक पल्ला भर बांचे। सब साड़ी ल तीर दिस दुशासन, मात्र एक परत तन में। तब अंत में द्रौपदी का करिस? अइसे रिहिस तेला अइसे कर, ते जा ना। आखिरी में का किहिस? ते जा ना। तुरते आइस भगवान। ये देख, खुला, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तो। ये भाव जे दिन तोर ऊपर रही। अरे कोन कथे कलयुग हे? इही कलयुग में तोर कर भगवान आप खड़े हो जाही। बोलो बजरंग बली की जय हो। भाव बना तो ताली बजाना है ना, अइसे नहीं। ये शरीर के बंधन ला छोड़, अउ ये में बांधथे तक, अउ ये में खुला भाव। जरा भी अहंकार के भाव ये में नहीं है, खुला ताली। भजन करो, ताली ऐसे बजा। बोलो राजा रामचंद्र की जय हो। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। चने वही चबाते हैं जिनके, भाई बताओ ना, जिनके भोभला ल देबे त मर नहीं जाही। चने वही चबाते जिनके दांत होते हैं, सत्संग में ताली वही बजाते हैं जिनके दोनों हावे, हावे, त उठा अउ बजा। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। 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 नहीं ते ऊपर वाला दीही गारी, नहीं ते ऊपर वाला दीही गारी गा। जय हो। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। हाथी घोड़ा पाल की जय। कन्हैया लाल की जय। जय श्री राम। जय जय श्री राम। कथा यथा, कथा ल कोई नहीं जाने, भगवान के कथा ला कोई नहीं जाने। अब यदि कोई कहत होही कि भगवान के दे वाला कथा ल मैं जानथों, तब वो एक नंबर के लबरा हे। हरि अनंत, हरि कथा अनंता, कहही सुनही बहु विधि सब संता। कवि न होहूँ मैं चतुर कहाऊँ, अब मति अनुसार राम गुण गाऊँ। बोलो शंकर भगवान की जय हो। आज तुम्हर गांव का होथे? का होथे? जोर से बताओ दाई। रामायण होथे ने? काय रामायण? रामायण काय? त छत्तीसगढ़ी में रसा ल का कथे? रसा ला छत्तीसगढ़ी में का कथे? झोर। त रामायण का ए? झोर ए। बोलो बजरंग बली की जय हो। ए रामायण ह झोर ए। काकर? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के निचोड़ निकालिस, त का निकले हे? रामायण। गोस्वामी जी लिखे ना, का ए रामायण? गावत वेद पुराण अष्टादश, गावत वेद पुराण अष्टादश। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। गावत वेद पुराण अष्टादश। गावत वेद पुराण अष्टादश। बोलो शंकर भगवान की जय हो। गावत वेद पुराण अष्टादश, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। का ए? रामायण। एकर ले बड़े ग्रंथ नहीं। हमर हिंदू मन के सबले बड़े ग्रंथ रामायण। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। अब ये रामायण जिकर घर हे, ये रामायण जिकर घर हे ना, तिकर घर सुख शांति, तोला बलाए के जरूरत नहीं। वो अपने अपन झपाही। जिकर घर रामायण हे तब, त कतको झन सोचत होही, हमर घर पठेरा म रामायण हे। पठेरा से मतलब नहीं हे। रामायण के बात ह तोर जीवन में लागू हे। बड़े ल कइसे मानना, माता पिता के सेवा कइसे करना, भाई भाई में प्रेम कइसे होना, ये बात तोर जीवन में लागू हे, तब तोर घर रामायण हे। अउ रामायण के गोठ ह तोर जीवन में नहीं हे, अब ग पठेरा में हे, त तोर घर रामायण नहीं हे। ये रामचरित मानस, एला चरित्र में उतारे के राम ह का का करे हे अउ ओकर जीवन कइसे चले, तेला देख के अपन जीवन में उतारना, यही हरे रामचरित। बोलो सियापति रामचंद्र। जय हो। नकल, नकल का करना हे? रामायण के नकल कर, तोर जीवन असल बन जाय। रामायण के नकल करबे ना, त तोर जीवन असल बन जाय। त का के नकल करत हे आज? रामायण के नकल नहीं हे। अइसे चीज के नकल करत हे जेमे तरक्की नहीं हे, पतन हे। रामचरित मानस के नकल कर, तोर घर संवर जाही, जीवन संवर जाही। बोलो शंकर भगवान की जय हो। ये रामायण ला धारण करे हे कोन हा? ये दे पाछू मंदिर हे नी, कोन? देवों के देव। उंकर घर ला देखे हस? सुनता हे? शंकर भगवान घर सुनता हे? उंकर घर लड़ाई झगड़ा होथे, उंकर घर बांटा खोटा होथे? नी होय। काबर? उंकर घर रामायण। तोर घर एक कोख ले जन्मे दू बेटा एक साथ नी रहा, बांटा हो। दुआर ला बाहरी बांट दिया, आधा दूरिया। नानचुन घर हे, तीन ठन मुहाटी फोरत। एक के कोख ले जनम ले हे। अउ शंकर जी घर अलग बैल। अउ माता रानी के सवारी का हे? शेर। तुम्हर गांव डहन एके संग चरत देखे हस? बघवा बइला ल। उंकर घर एके जगह रथे। रथे? काबर रथे? ओकर घर रामायण हे। बोलो शंकर भगवान की जय हो। ये रामायण ला दुनिया में लाने वाला विश्वनाथ भोले बाबा हे। रामायण हा शिव के हृदय ले प्रकट होय हे, तेला बाद में गोस्वामी जी लिखे हे, रचि महेश निज मानस राखा। शंकर के रामायण हे, शिव जी के रामायण। काबर राम के सबले बड़े दीवाना कोन? देवादिदेव महादेव। ओकर अतका कोई नहीं भजे। सबले बड़े भगत शिव जी हे, राम के दीवाना। हाँ? तुंहर घर घर बनाए हे त गाड़ी मोटर खड़े करे के जगह होही नहीं। घर बनाथो त सबके गाड़ी मोटर एके जगह खड़े होथे नहीं। नोनी के स्कूटी उहिच कर, बबा के साइकिल उहिच कर, पापा के होंडा। धुन अलग-अलग रथे। एक तीर में सबो झन के गाड़ी मोटर रथे नहीं। एक ठन घर, एक ठन पार्किंग। त भोले बाबा घर तक एके ठन पार्किंग रिहिस होही। बघवा वाली किंजर के आय, बघवा ल खड़े कर दे, भीतरी डहन चल। बाद में बइला वाला, वहू उहिच कर बइला ल खड़े कर दी, भीतरी डहन चल। शेर अउ बैल एक साथ, हाँ नहीं करे बघवा ओकर। बेरा परे म दुनों के दुनों गोठिया। बघवा पूछे बइला, कइसे बहुत लेट से आए? नाश्ता वास्ता तो मिलिस? बइला साफ कहा, जंगल में कहाँ पारले बिस्कुट अउ मिक्सचर? वरदान दे हे न वो आप। बताए के मतलब, शेर और बैल एक साथ मित्रता के साथ है भोले के दुआरे। गणेश के सवारी मुसवा, मुसवा हे ना, अउ शंकर के गला में का हे? नाग। हक नी सहे मुसवा ल सांप, मुसवा ल नी सहे सांप, लेकिन उकर घर उच कर मुसवा, उच कर सांप। करे। मुसवा ल देखे, फों करे, मुसवा कथे, कइसे करथस, कइसे करथस? त सांप ह साफ कहे मुसवा ल, देखत भर तो हूँ भइया, कहीं थोड़ी न करत हों का। ठोनके का डर नहीं हे। ये उदाहरण है शिव जी कि रामायण को जो मानता है उसका घर कैसे होता है। अरे जीव, देख ले एक घांव शिव, तोर घर संवर जही। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ सबले बड़े पावरफुल देवता हे। संसार में जतका देवता हे, कतका देवता हे, जतका देवता हे, कतका देवता हे, कुल 33 करोड़। कतका देवता हे हिंदू मन के?